ना मंदर च, मस्जिद च, गुरुद्वारे, एह् चीजां आखदे मेरे आस्तै बनाई दियां, लेकिन अगर जित्थै सारे भ्राऽ किट्ठे होइयै बैठदे न, अच्छी गल्ल करदे, इंसानियत दी करदे, उत्थै में हमेशा होन्ना। रब्ब दे बगैर कोई बी निं ऐ। मेरी जनाब सारें गी बेनती ऐ कि थुआढ़े आस्तै और जम्मू सूबे आस्तै और जम्मू कश्मीर दियां ते दो पार्टियां बनी दियां पैह्लें। मेरी मोटी-मोटी गल्ल समझेओ, तुसें समझ आई जा। दो पार्टियां, पैह्ली पार्टी बनी ही कश्मीर च, ओह्दा नांऽ हा नेशनल कांग्रेस। एह् सारें सुने दा नांऽ, केइयें इस्तेमाल बी कीते दा। नेशनल कांफ्रेंस जेह्ड़ी पार्टी ही, उ'न्नै पैह्लें शेख अब्दुल्ला शुरू कीता, फरूक अब्दुल्ला, उमर अब्दुल्ला, त्रै जनरेशनां टप्पी। ओह्दे बाद कश्मीर दे अंदर इक इं'दा गै काउंटर, फिर कश्मीर दी इं'दे कोला ज्यादा माडर्नाइज, जेह्ड़ी कश्मीर गी होर केह् केह् दुआग, इक पार्टी होर पैदा होई, उसी आखदे पीडीपी। दो होई गेइयां, हून दो त्रै होर इस बारी होर होई दियां। और एह् दोनें पार्टियें दी हिस्ट्री केह् ऐ? एह् बनियां कश्मीर आस्तै, इ'नें मरना कश्मीर आस्तै। इ'नें कश्मीर आस्तै गै जीना, कश्मीर आस्तै मरना। जम्मू दे आस्तै, इं'दे आस्तै कोई जगह निं ऐ। अगर एह् थुआढ़ियां पार्टी होंदी, इत्थूं दा एनसी और पीडीपी दा वर्कर कु'दे वाले हा इस बारी? अगर कांग्रेस दे खिलाफ तुस इलैक्शन लड़ा दे ओ उत्थे कश्मीर च, इत्थे क्यों कांग्रेस दी मदद करा दे ओ? सनाओ ना, गल्ल गी समझो ना सारे। अस भोंदू बने दे आं, बेवकूफ बने दे आं। अगर उत्थे एनसी और कांग्रेस खिलाफ ऐ, पीडीपी और कांग्रेस खिलाफ ऐ, और उत्थे इलैक्शन लड़ा दे न, ते इत्थे आइयै कि'यां किट्ठे होए ओ? वजह समझो। वजह एह्, इत्थे उ'नें इस करी किट्ठे होए कि असें, में चौधरी लाल सिंह ने दोए पार्टियां इन्नियां नंगियां कीती दियां न, उ'नें सारें गी खबर ही। ते वोट कुतै लाल सिंह हुंदे निं कुतै बनी जा, कम्म बनी जा, सारे लोक ते जम्मू दा इलाका साढ़े कोला टुट्टी निं जा। इलाका टुट्टना ही टुट्टना ऐ, ते रेही निं सकदा, इं'दा प्यो निं जोड़ी सकदा हून, क्योंकि इ'नें लोकें गी त्रोड़ेआ। और एह् दोनें पार्टियां इलैक्शन लड़दियां, अगर इ'नेंगी आई जा पूरी पूरी मजारटी, ते एह् कोई कुसै दी मदद निं लैंदे। अगर इं'दी मजारटी नेईं बनदी, ते फिर इं'दे आस्तै असें वोट होंदा पाए दा ऐ, कुसै ने कांग्रेस च ते कुसै ने पाया होंदा बीजेपी च। जे कांग्रेस दियां सीटां होंदियां 10, 15, 17, 16, 17, 18, ते कांग्रेस च चली जंदी, वोट तुसें पाया कांग्रेस गी, गेआ दिल्ली, दिल्ली आह्लें पाया अटैची च, ते तुआरेआ कुत्थै? कश्मीर एयरपोर्ट, ते फड़ाया उसी उमर अब्दुल्ले गी, "फड़ वोट, एह् लै सीटां।" ते वोट ते असें जम्मू पाया हा, जम्मू आस्तै पाया हा। अगर साढ़ा वोट साढ़े पुच्छे बगैर, क्योंकि तुस, ओह् पार्टियां दोए ऐसियां न जि'नें तुसें निं पुच्छना, तुस कोई चीज निं आओ। फॉर your confirmation, Congress दे अग्गें कोई बंदा, कांग्रेस दा कोई बंदा बी, कांग्रेस दा जिड्डा मर्जी आदमी ऐ, ओह्दा सौदा दिल्ली होना, और दिल्ली सौदा करियै सिद्धा उ'नें जाइयै देना कुसी? कुसी देना? कश्मीर गी। थुआढ़े, मिगी सनाओ, इक पार्टी ने कीता, दूई पार्टी बी इस बारी मौका मिली गेआ। इस बारी पीडीपी, मिगी एह् दस्सो, पीडीपी दे च बीजेपी ने, जेह्दी गल्ल सोचने आह्ली ऐ दोनें दी, उ'नें बी जाइयै सौदा कीता जम्मू गी।